इब्राहिम साहब, अव्हां हिन केस के इंतहाई वेझड़ाई सां यको ॾिसंदा रहिया ऐं जेको बरतानिया जी नेशनल क्राइम एजेंसी हुई उन जेका रक़म पकड़ी ऐं उनखां पोइ जेको तरीक़ेकार हो उनखे कीअं फॉलो न कयो वियो ऐं छा कुझु थींदो रहियो, उहो जेकॾहिं मुख़्तसिर असांजे नाज़रीन खे अव्हीं ॿुधायो आहे पंहिंजे लफ़्ज़नि में त हीउ 190 मिलियन पाउंड वारो केस आहे छा, कीअं ही केस खुलियो, कंहिं कंहिं हुन मां फ़ाइदो वठण जी हिते कोशिशि कई, काबीना मां कीअं हुनजी मंज़ूरी वरिती वई, त पोइ पाण वरी जेको हीउ फ़ैसिलो महफ़ूज़ थियो आहे उन ते बि ईंदासीं। जी महिरबानी नसीर साहब, उन तफ़सील ॿुधाइण खां अॻु में इहो ॿुधाइणु तमामु ज़रूरी आहे त हिन केस में इमरान ख़ान जो ॾोह हुजे या न हुजे, या इमरान ख़ान ग़लति इस्तेमालु थियो या दुरुस्त थियो, पर हिन सॼे जेको पस मंज़र आहे उन में हिते किथे नालो अचे थो बैरिस्टर शहज़ाद अकबर जो। जी ऐं बैरिस्टर शहज़ाद अकबर जेको थो उन जो अॻु में ई ताल्लुक मलिक रियाज़ सां रहियो आहे। पहिरीं ॻाल्हि इहा आहे। ॿी ॻाल्हि इहा आहे त 13 डिसंबर या 23 डिसंबर 2019 जे काबीना इजलास में जेको थो उहो वज़ीर आज़म हिकिड़े लिफ़ाफ़े जी मंज़ूरी वरिती हुई ऐं उन ते शीरी मज़ारी ऐं ॿियनि जो जेको थो एहतजाज फैसल उहो पिणु वापडा रिकॉर्ड ते जी मौजूदु आहे। त हीअ तव्हां जेको सो हीअ छा आहे जेका शइ एजेंडा में ई शामिल न हुई, उनजी मंज़ूरी जेका सा तव्हां कींदा वठो, उहो बुनियादी तौर ते 190 मिलियन पाउंड जेको सो बरतानिया जी जेका नेशनल क्राइम एजेंसी एजेंसी। नेशनल क्राइम एजेंसी उन ई मलिक रियाज़ जे गैर कानूनी जेको सो पकड़ियल पैसा हुआ ऐं उहे पकड़िया ऐं स्टेट खे दावत ॾिनी, यानी पाकिस्तान खे दावत ॾिनी, रियासत खे दावत ॾिनी हुकूमत जे ज़रिए त हीउ तव्हांजी स्टेट जो पैसो आहे, उन जे करे तव्हां हिन खे पाण वटि वठो। उन में इहा गड़बड़ थी, इहा जेका काबीना खां मंज़ूरी वरिती गई उन में बिल्कुलु माना हाणे जेके हिन ते प्रोसिक्यूशन इल्ज़ाम लॻाया आहिनि इमरान ख़ान ते, उन्हनि ते पाण चवंदो त उन ते रुॻो नाजाइज़ इख़्तियारनि जो कोन्हे, उन ते 2-3 इल्ज़ाम लॻल आहिनि। जी त उन ई काबीना जे इजलास में उन लिफ़ाफ़े जी मंज़ूर, उन लिफ़ाफ़े अंदरि इहा शइ हुई त बाबा हीअ धणी जी शइ धणी खे हवाले करणी आहे। ऐं जेको डिफेंस हिन वक़्तु इमरान ख़ान जो डिफेंस धणी जी शइ धणी खे माना इहो पैसो मलिक रियाज़ जो आहे, स्टेट जी ओनरशिप न आहे। हू ॿाहिरियां अव्हांखे चवनि पिया अंग्रेज़ बाबा हीउ पैसो अव्हांजे मुल्क जो आहे, अव्हांजी हुकूमत इन खे मुल्क ते ख़र्च करे हीउ पैसो अव्हीं पंहिंजी खज़ाने में क़ौमी खज़ाने में जमा करायो। हिन उनजी इहा ॾिनी आहे बाबा इहो पैसो जेको सो आहे इहो डायरेक्ट हुतां ईंदो ऐं वेंदो किथे मलिक रियाज़ जो जिते अकाउंट अॻु में आहे सुप्रीम कोर्ट में, जिते जंहिंजो अॻु में कर्ज़दार आहे, जिते हर महीने हर साल जेको 3 महीननि खां पोइ किस्त जमा थी थिए, यानी उहो 109 मिलियन पाउंड जेके पकड़िया ज़ब्त माना ज़ब्त शुदा माल खाने में वञनि, पोइ वरी अदालत में जॾहिं साबित थिए त पहिरीं ज़ब्त शुदा माल जेको स्टेट जी जेका मिल्कियत आहे, जेका हुननि चई पिया उहा स्टेट ॾांहुं आई कोन, उहा प्राइवेट हिकिड़े हुन में अकाउंट में सम्झो प्राइवेट अकाउंट में आई। प्राइवेट अकाउंट में इहे जो सुप्रीम कोर्ट जेको फ़ैसिलो ॾिनो उन तहत केतिरियूं किस्तूं या केतिरियूं रहतूं हुयूं, मलिक रियाज़ बाक़ीदार हो, उहे पैसा सभु जेके मलिक रियाज़ जा उन अकाउंट यानी उन किस्त में इंस्टॉलमेंट में जमा थी विया हलिया, स्टेट साइड लाइन थी हली। इमरान ख़ान जो इहो किरदारु रहियो इन में बतौर वज़ीर आज़म, हुन इहो कमु करायो, मलिक रियाज़ जे हथां यूज़ थियो, बैरिस्टर शहज़ाद अकबर जे हथां यूज़ थियो या फरह गोगी जे हथां यूज़ थियो, बहरहाल इहो इन 2019 में थियो। हाणे जेको हींअर केस जेको हलिया, हिकिड़ी ॻाल्हि इहा ज़हन में हुजणु घुरिजे त हिन केस जा खणी ग्राउंड या पस मंज़र या उहो छा बि हुजे, पर हिकिड़ो त 3.5 महीना केस हलियो आहे ऐं उन में जेका तव्हां इंट्रो में ॻाल्हि कई न ॿुधणी छकल, उहो 6 कलाक इमरान ख़ान जा वकील जेके सेवा उन्हनि दलील ॾिना आहिनि। जी 6 कलाक उन्हनि जो डिफेंस इहो हो त हीउ पैसो हुकूमत इन में मुलविस ई कोन हुई ऐं हीउ हुकूमत वटि अचिणो ई कोन हो, हीउ हिकिड़े फ़र्द जो मामिलो हो ऐं काबीना जो जेको इन सां कुझु बि अचनि, यानी हिकिड़े फ़र्द जो पैसो हो जेको फ़र्द खे मिलणो हो उहो मिली वियो, उन सां काबीना जो इहो हिन जो डिफेंस आहे। पर जेको इमरान ख़ान ते प्रोसिक्यूशन जेका चार्ज जेके लॻायूं आहिनि, इल्ज़ाम लॻाया आहिनि, उन में इहो आहे त PM बतौर PM इमरान ख़ान काबीना जे इजलास में पंहिंजे इख़्तियारनि जो नाजाइज़ इस्तेमालु कयो, यानी उन जी जेका मंज़ूरी हुई इख़्तियारनि जो नाजाइज़ इस्तेमालु हो ऐं उन मां हुन माली फ़ाइदो वरितो। हिकु नंबर
ॿियो नंबर इहो अल कादिर ट्रस्ट जी ज़मीन जेको सो आहे उन जे बदिले में वरिती वई, उहो कंहिंखां वरिती वई, मतिलबु रियाज़ खां वरिती सही। वई। ऐं उन में बि हुन जेको सो हुनखे माली फ़ाइदो थियो। जो जेको सो इल्ज़ाम जेको बुशरा बीबी ते बि साॻी नमूने हयो आहे त फरे गोगी उन्हनि जी फ्रंटमैन हुई ऐं 400 कनाल ज़मीन जेको सो आहे उहा इन डील जे बदिले वरिती। इहा हाणे प्रोसिक्यूशन जा जेको सो उहो जेको सो केस जेको ठाहियो आहे ऐं जी। उहो उते साबित करण जी कोशिश कई आहे। हिन में 9.5 महीना ही बाक़ाइदे केस हलियो आहे ऐं मुंहिंजे ख़्याल में दिसंबर जेको सो आहे तॾहिं बिल्कुलु। चार्ज फ्रेम थी हुई हिन केस जी। तो हाणे फ़ैसिलो महफ़ूज़ थियो आहे 23 तारीख़ ते ॾिसजे। पर जहिड़े नमूने ही केस जे अंदाज़ सां हलियो आहे ऐं उन में हिन जे वकीलनि खे या कॾहिं जेको सो ख़ान साहब ख़ुदि या हुनजी पार्टी जे माण्हुनि कॾहिं इहो राय चयो त उनमें जेको सो जंहिं नमूने हले पियो या जंहिं अंदाज़ में हले पियो, जेल आहे, जेल ट्रायल आहे, उते मुल्ज़िम खे पेश थियणो हूंदो आहे, त इन अंदाज़ में हलियो आहे केस।